सुनिए माई रौर चरण में आके झुकल बा हमर शीश सुनिए माई रौर चरण में आके झुकल बा करे खातिर दर्शनिया करे खातिर दर्शनिया देखी मुँह हमारा अब सुखल बा हमर शीश सुनिए माई रौर चरण में आके झुकल बा हमर शीश सुनिए माई रौर चरण में आके झुकल बा करे खातिर दर्शनिया करे खातिर दर्शनिया देखी मुँह हमारा अब सुखल बा हमर शीश सुनिए माई रौर चरण में आके झुकल बा म्यूजिक डायरेक्टर के डिजिटल चरण में आके झुकल बा CST मनोरंजन फिल्म्स बिहार बाजार समस्तीपुर। दुई दिन से न खातवानी पिया नहीं खे पानी हो दई दाना भौजी के ललना सुनी न देवी भवानी हो सुनी न देवी भवानी हो दुई दिन से न खातवानी पिया नहीं खे पानी हो दई दाना भौजी के ललना सुनी न अम्बे भवानी हो रौरा दुआरिया आवे खातिर रौरा दुआरिया आवे खातिर भौजी बिहैया से रूठल बा हमर